हिंदुस्तान में रहंदड़ पीर पागारा जन जो बहादुर सिपाही गाजी फकीर कलर। गाजी फकीर कलर हिंदुस्तान जे जैसलमेर ज़िले राजस्थान में कांग्रेस जे अहम सियासी अगवान ऐं हुरजमायत जे जैसलमेरी चौकी जे मशहूर ख़लीफ़े गाजी फकीर कलर जे पीउ जो नालो राणो फकीर कलर हो, जेको पीर सुबोतुल्लाह शाह सानी सूर्या बादशाह जे ख़लीफ़नि मां हिकु हो। 1939 ईस्वी में सूर्या बादशाह जॾहिं अंग्रेज़नि ख़िलाफ़ गाज़ी भर्ती करे मज़म्मत जो आगाज़ कयो, उन वक़्तु जैसलमेरी चौकी जाग्राफ़ी लिहाज़ खां जैसलमेर, जोधपुर, ॾहिरकी, ख़ैरपुर जे नारे तालके, सांगड़ जे खिपरे तालके, उमरकोट समेत ॿिनि इलाइक़नि ते पखड़ियल हुई। तंहिं करे सूर्या बादशाह उन वक़्तु जमायत जे जन टिनि फ़क़ीरनि खे जैसलमेरी चौकी जूं ज़िम्मेवारियूं ॾिनियूं। उन्हनि में ख़लीफ़ो राणो फ़क़ीर कलर शामिल हो, जंहिं जैसलमेर वारे इलाइक़े जो रहाकू हुजण सबबि उन पासे पंहिंजूं जमायती ज़िम्मेवारियूं निभायूं। हिन जैसलमेर, बहाड़मीर, बीकानेर ऐं जोधपुर में हुर जमायत जा मामला संभालण सां गॾु दरगाह जो निज़ाम लागू कयो। राणे फ़क़ीर जी वफ़ात खां पोइ संदसि पुट गाज़ी फ़क़ीर कलर ज़िम्मेवारियूं संभालियूं ऐं 1970 ईस्वीअ में सियासत जी शुरूआत कई। हिन जैसलमेर जी सियासत खे हिकु जुदा सुञाणप ॾिनी ऐं उते हर इलेक्शन में हुर जमायत जी हिमायत सां कामयाब थियण लॻा। गाज़ी फ़क़ीर अणपढ़ियल हुअण बावजूद सियासी बसीरत ऐं ॾाहप वारो सियासी अॻवान हो। हिंदुस्तानी सियासत खां घणो वाक़िफ़ हो। हिन पीर पगारे जे जैसलमेरी जमायत जे मुख ख़लीफ़े जी हैसियत में ॿिनि राज्यनि भागनि में बि तमामु वॾी इज़त ठाही। हिंदुस्तान जे मशहूर सिंधी लेखक ऐं हिंदुस्तान टाइम्स जे सीनियर एडिटर लक्ष्मण कोमल गाज़ी फ़क़ीर बाबति पंहिंजी सफ़रनामे में लिखियो आहे त ख़लीफ़ो गाज़ी फ़क़ीर जैसलमेर ज़िले जो वीपी सिंह हो, उन वक़्त जो हिंदुस्तानी वज़ीर आज़म आहे। गाज़ी फ़क़ीर कलर बलदियाती चूंडनि में 80% पंहिंजा ई ॿिहारियल उम्मीदवार खटराईंदो रहियो। जैसलमेर, बहाड़मीर ऐं जोधपुर जे राजाइनि सां संदसि तमामु वेझो ताल्लुक़ रहियो। हू राजस्थान सूबे जी सियासत में मुतहरिक किरदार सबबि हमेशा प्रिंट, इलेक्ट्रॉनिक ऐं सोशल मीडिया ते ख़बरनि जो मर्कज़ रहियो। पुराणी कांग्रेसीअ जी हैसियत में जैसलमेर में 1985 ईस्वीअ खां को बि संदसि ॿिहारियल उम्मीदवार जे साम्हूं चूंड न विढ़ियो। कांग्रेस लाइ संदसि कुर्बानियूं रहियूं। जमायत सां वाबस्ता ऐं समाज जे 36 कबीलनि जो अॻवान हुअण सबबि राजस्थान में संदसि वॾो असर रसूख़ हो। हू राजस्थान में पीर पगारे जी नुमाइंदगी कंदो हो, जॾहिं त सिंध में जमायती फ़ैसिलनि में बि खेसि ख़ासि अहमियत हासिल हुई। हिन जा कांग्रेस समेत बीजेपी जे अॻवाननि सां बि सुठा तालुकात रहिया। जेतोणीकि पाण सिंधी मुसलमाननि जो सियासी अॻवान हो, पर संदसि किरदार सबबि राजस्थान जे हिंदू जातियुनि में बि खेसि तमामु घणी मञता हासिल हुई। गाज़ी फ़क़ीर जो पुटु साले मोहम्मद राजस्थान में वज़ीर रही चुको आहे ऐं संदसि भाउ फ़तेह मोहम्मद बि राजस्थान में MLA ऐं वज़ीर रहियो आहे। गाज़ी फ़क़ीर 27 अप्रैल 2021 ते जोधपुर जे ख़ानगी अस्पताल में वफ़ात कई। खेसि जैसलमेर जे अबाणे क़ब्रिस्तान छावरा में दफ़न कयो वियो। दुआ आहे त अल्लाह साईं गाज़ी फ़क़ीर खे जन्नत में आला मक़ाम अता फ़रमाए। मोहम्मद उस्मान पंयार, ॾहिरकी।